बालेश्वर जिला सिमुलिया थाना अंतर्गत बेगुनिया गाँव पुलिस दुईटी कंटेनर जबत करने सहित सेथिरु 70 रु अधिक गोरु उद्धार करिछि। सूचनायोग्य जे बेआईन भावे भद्रक अंचल पश्चिम बंग को गो चालाण हेउतबा कौनसी सूत्ररु सिमुलिया पुलिस खबर पाइथिला। बेगुनिया गाँ निकटरे पुलिस अचानक दुईटी कंटेनर ट्रक उपरे चढ़ाऊ करिथिला। सेथिरु 70 रु अधिक गोरु को उद्धार करिथिला। चढ़ाऊ समय कंटेनर ड्राइवर और गोरु बेपारी घटनास्थल फेरार हो जाइतिबा जणा पड़िछि। तेबे उद्धार होइतिबा गोरु मानकु निकटरे थिबा एक पड़ियारे रखा जाइछि। सब्सक्राइब करंतु संकेत टीवी यूट्यूब चैनल को एवं बेल आइकन को दबांतु ताजा न्यूज़ सबुठारु आगे देखिबा पई।